अरे तमे तमे के अरे बताई सीनियर ऐसे ही जाने नहीं तो तुम्हें पचारू चो बताई तुम्हें की अरे मना सुनी नहीं बिना थारू बुढ़ा चाहिए हरो हरो भुवन थी और मुकुटी आई सुपारी किलर तामने तमे सुपारी किलो हाँ वो गोटिए सुपारी किलर हेले तमे कौन पैंट कर वो गोटिए खाइला पाखो वारे जाई सारे शिकार खोजिबार बंदोबस्त करे माने तुम्हें होउछ मोर गोटिए शिकार औ पाखोटा कोन शिकार छाड़ी दई चली जाए देखो तमे हमकु एक दया कर छाड़ी दिया ता छड़ा मु आपन को जाननी कि आपन मते मते जानि नांती तुम्हें जानी नो कि मु भी जानी नहीं हेलाई एई छी तो देखा देखी हेलु ना एबे तो हमर संपर्कटा गड़ी परिवा चुप कर तमे तमे जानि छ मुखे मो हेउछि ए प्रतापगढ़ राजा तांको एकमात्र अलियला छ ना हेले तो खेलटा आहुरी जमी जीव चुप कर तमे बामनाई चंद्रमा को हाथ बड़े को चेष्टा कले अवस्था कौन हो तुम जाने ना बधु बेट ओलू खोजु थाई काखरा पानी दैव हरि की देला तराड़ी सही परि गई तुम्हारी रूपसीटा को देखी साइला परे मोर सही छाती भितरे जलुथिबा सही प्रेमनियाटा आहुरी वर्तमान हुतु हुतु होई जलुचिलो देख तुमको हाथ जोड़ी नेउरा है कहूची तमे आपको जीवाक दिया के कोन गंगा को जाई गंगारे स्नान न करी कोन फेरी आसे चुप करो तमे बधु जानि ना मो बापा जदि जानिबे कथा ताले तम अवस्था कोन जानि छ अबे किछि हबनी मोर सुना सोना सोना मो सोना सोना है सुनुछ सोना सोना है सोना थारे मो बचना थारे मो बचना थारे मो बचना राधा जी रामो आबू की तुम समना आबू की समना आह तू समना सोना सोना है सोना थारे मो बचना थारे मो बचना थारे मो बचना बामना है चांदकू खाता तुम्हारा ना अबे पार्वत खरे केबे कमला फुटे ना बामना है चांदकू खाता तुम्हारा ना पार्वत खरे केबे कमला फुटे ना पिता दान
चली जाओ ତାହା କେବେ ସମ୍ଭବ ନୁହଁ ମୁଁ ଏଠୁ ଚାଲିଯିବି ତାହା କେବେ ସମ୍ଭବ ନୁହଁ ରାଜକୁମାରୀ ସୁରଭି କାହିଁକି ହେବନି କାହିଁକିନା ମୁଁ ଯେଉଁ ଜିନିଷ ଉପରେ ମୋ ଆଖିଟା ପଡ଼ିଯାଏ ସେଇ ଜିନିଷଟା ମୁଁ ନ ପାଇଲା ଯାଏ ମୁଁ ଶାନ୍ତିରେ ଶୋଇବି ପାରେ ନା ସେଥିପାଇଁ କହୁଛି ମୋର ଉଗ୍ର ରୂପ ଦେଖିବା ପୂର୍ବରୁ ମୋରି କଥାରେ ରାଜି ହେଇଯାଅ ନା ନା ତମେ ଦୟାକରି ଆମକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ ରୂପସୀ ଆଉ ଥର ମୁଁ ତୁମକୁ ବୁଝେଇ ଦେଖିବି ଯଦି ନ ମାନିବ ତାହେଲେ ଦେଖିବ ପରିଣାମଟା କ'ଣ ହବ ଯେତେ ଯାହା ହେଲେ ବି ମୁଁ ତମ ପ୍ରସ୍ତାବରେ କେତେବେଳେ ବି ରାଜି ହେଇପାରିବିନି ହବ ନିଶ୍ଚୟ ହବ ରୂପ ସାଗରୀ রূপ সাগরী মন ময়ূরী মনকু চোরি করণ বরণ রমণী রতন করণ বরণ রমণী রতন নয়নরে হুয়ে ধরি বিম্ব ধরি মনকু চোরি রূপ সাগরী মন ময়ূরী মনকু চোরি এসো এসো হ্যালো এই রূপসী তোর এই মিঠা কথাটা মতে পাগল করে দিয়েছিল পাগল করে দিয়েছি ଦେଖ ଏତେ ବୁଝାଇଲା ପରେ ବି ତ ମୋ କଥା ବୁଝୁନ କ'ଣ ପାଇଁ না ও সেই কথারে রাজি হয়ে পারিব না তোমার মিঠা কথা মধু বাসনা চিকি বিকি গালর দেবী মুচুমা তম ভরা যৌবন করিবি না তোমার মিঠা কথা মধু বাসনা চিকি বিকি গালর দেবী মুচুমা তম ভরা যৌবন মরিবি না বিম্বা ধরি করণ বারণ রমণী রতন করণ বারণ রমণী রতন নয়নরে হুয়ে ঘরি বিম্বা ধরি মনকু চোরি রূপ সাগরী মন ময়ূরী মনকু চোরি ঐশ্বর সুন্দরী ଦେଖ ଶେଷ ଥରକ ପାଇଁ କହୁଛି ତମେ ଏଠୁ ଚାଲିଯା ବୋଲି হ্যালো
তোতে মুখে বুঝেই না পারে কি তু বুঝুনো তাহলে দেখ এই বীর প্রতাপ উগ্র রূপটা